कइसे करत हे, अइसे। अउ बाजा वाजा बाजथे नहीं त बट ले देखथे, "आई, हम तो सुनत हन।" वो सुने उने नहीं ददा, वो गए। अतका जुवान एक नींद हो जाथे बिचारी के। कइसे करही आज, आज सपेटा म परे हो। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे ददा, कइसे करबे? त कान्हा my dear मस्ताना, टांगो डिस्को भागही उसनिंदा। हाथ ऊपर, सब ल हाथ टांगना हे। त कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ए बात हे, रावण लेगत हे पार्वती मैया ला, पार्वती रोए लग गे। काका, नारायण के आराधना करे लगे, "प्रभु, मोला बचा देते, अगर रावण मोला लंका लेग जही, त ओकर मरना दुर्लभ हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक घांव शिव जी ल मांग के लेगत रिहिस गा, "मैं तोर चेला हूँ महाराज, त मोला शिवलिंग प्रदान कर, मैं उहाँ पूजा करहूँ।" शिव जी कथे, "ए ले, लेग जा, लेकिन देख, कन्हो जगह मढ़ाबे झन एला, अब मढ़ाबे तोर बबा नइ सके उठाए ला।" हम देन गा लेग जाहूँ कि सब लघु शंका लाग गे, मढ़ा पारिस गा। कइसे? हाँ, मढ़ाइस नहीं, नइ सकिस ओला उठाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ददा नइ ले सके त बहाना करके दई लेगत हो। हाँ, माता जी लेगहूँ, ओकर पूजा करहूँ। कइसे? ये बहाना हे रावण के, बड़ा चतुर रिहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शास्त्र 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हे, त्रिलोक विजेता बन गे त फोकट में नइ बने ददा, वो दिमाग हे तब बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला जानने वाला हे। हाँ, रावण अइसे करिस, वइसे करिस, वो काक सेती करे हे, तेला वो जाने बिचारा। कइसे? तीन जनम ले राक्षस बने के श्राप मिले, कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन ओकर राक्षसी छूटत नहीं। भगवान के अवतार हो गे, कहिके जान डारिस। खरदूषण मरिस तहां समझ गे बा, खरदूषण समो बलवंता, हे नी? अउ ते ही कुमार श्री भगवंता। भगवान के सिवाय खरदूषण ल कोई नहीं मार सके, मोर असन बलवान हे। त भगवान के अवतार हो गे, तब मैं के के जनम ले इसने राक्षस रहूं, हे नी? कतको ज्ञान हे, तब ले मोला राक्षस कहि गारी देथे दुनिया, तब कइसे करंव? तब भगवान के शरण में जाहूं त मोला नहीं मारे। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। मोला क्षमा कर दिही, त जीते तो रहूं, मोला मुक्ति पाना हे, तब बैर करहूं, त सबले बड़े बैर का हे? हे नी? जोरू अउ जमीन, काकरो जमीन ला हड़प दे, नहीं तो काकरो मई लोगन ला नाल ले, तोर बबा नहीं बांचस, मर्डर होही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत होइस नी, द्रौपदी चीर हरण कर दिस, हे नी? अउ सुई के नोक के बरोबर जमीन नहीं देंव कहि दिस पांचों पांडव। महाभारत हो गे, भाई ल भाई मार दिस, मर्डर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ईद बड़े झगड़ा हे। कइसे? हाँ, त ओकर नारी ला चोरा के नान ददा, तब मारही नहीं। वो भगवान होही तब ले क्रोध करके मारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे, हाँ, रद्दा ल अपनाइस हे। त धर्म का हे अउ अधर्म का हे, तेला बताए बर ओमन लीला करे हे बबा। वो पार्षद हे भगवान के जय अउ विजय। त आजकल हमन रावण ल गारी देथन, अइसे करिस रोगहा, अइसे कर दिस, ते का करत हस? ओला गारी दे के लइक हस, तोर ले जादा करम, ओकर ले जादा करम ते नीच करम करत हस। कइसे? रात दिन बॉयलर खात हस ते। खाना हे तेला नहीं खाना हे, अउ नहीं खाना हे तेला खाना हे। बोकरा ह बरस सरस करथे वो। दोन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे। दुखही के मुंह भक ले बस्साथे ते। ए, बरस सरस नहीं करतिस हे। एक दिन बरस नहीं करा, हे नी? अउ वो तो बोकरा जीवन भर बरस नहीं करे हो। तेला खाथे। कइसे? मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे, काली थूकेच बर जाबे तरिया में। झन नहाबे, पेट निकल कर लेबे। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। उला सियान मन हाना बनाए हस, तोर दोखहा थूके ल चांटत हस के। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस। बरहा सुरा गा, नायडू। अभी अभी गांव मन में पोसना बंद हो गे। सेप्टिक बाथरूम हो गे घरों घर तक, नहीं तो पहिली कोनो गांव तरिया बने नहीं रहे। अउ घूमत रहे उधार, कतक दूर ले रे पुनेना के एरिया के। कइसे? ओला जान सुन के आदमी खात हे। कइसे? घर के मुर्दा ल बहिर में निकालत हस, बहिर के मुर्दा ल चूल्हा पाट में टांगत हस। सुकसी मुर्दा हे नी। मछरी खुला हा कथे, मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। कैसा लगा मेरा मजाक? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजार जाबे त देखत रहू, ये दारी बाजार जाहू त कते कते मन लेथे ते। अभी कहीं नहीं जानन के सही चुप मिटका दे। अई हम कहीं नहीं जानन दई कहीं, कहीं नहीं। अउ सुकसी करा ओढ़त दे रथे। बाजार में जाबे नहीं, सब ले बिक्री उकरे ज्यादा होथे। ये कलजुग हे ना, मस अउ मांद के, हाँ, वो नहीं बाँचे, वो बस्सात रहिथे बेचा जाही ददा। अब बने चीज हा, ते पाला भाजी ले धरे धरे घर आ जाही, करेला वाला धरे धरे घर चल दिही, पताल वाला घर चल दिही, लेकिन बरसात रही त मछरी वाला घर नहीं जाय, वो पूरा खाली हो जाथे। ये तो कलजुग हे, अउ का हे? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। त रावण ले दुष्कर्म करत हन नी? हाँ, वो तो लीला कर रही, धर्म अधर्म का हे ते समझो भइया, अइसे करबे ते मरे लागथे जी, दुनिया गारी देथे, आज ले ओकर पुतला जलत हे। लीला में हर गांव में राम अउ रावण बनथे नी, लीला होथे त कइसे? त लीला में बने हे रावण, अब बिहनिया लीला समाप्त होइस अउ तरिया में नहाय ल गे हे। रावण बने ते, अउ ओतकी जुवार कहि दे तो, "अरे रावण कबे नहीं, पथरा म तोर तरवा ल फोड़ दिहों।" चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। दोकहा लीला म रावण, अभी घटौंदा म रावण कबे कहे, त उही बात हे, वो पात्र हे वो। हाँ, ओला गारी मत दो ओकर। भाई, काय आचरण रही तेला अपना ना, छह शास्त्र, 18 पुराण, व्याकरण के ज्ञाता रही। चल तू उसने ज्ञाता बन के बता, रावण ला गारी देथस। धर्म अउ अधर्म ल पहिचानो, गलत काम करथे ते अधर्म ए, सही हे ते हा, यानी राम के पक्ष ए। अउ कतको कथा तो सुनाबे तभो कई झन नी समझे भइया, बड़ विचित्र हे दुनिया। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। इही म टिप्पणी करत रथे। भगवान के कथा ल कोनो पूरा कहे सकही? हई, हमन ले पहिली बोलिन, वहू मन मरिन, हऊ मन बोलबो, हऊ मन मरबो, अउ वही ओकर बबा नी बाँचे, वहू मरिन। फेर कथा ल पूरा कोनो कर सकथे? ये कैसे हुआ? लेकिन एक सेकंड। कथे, ते उसनेच करत रह, रोगहा मर। कैसे हुआ? कई झन कर, ते कैसे करत रह, तेला बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में ते प्रश्न करबे जी, इहाँ प्रश्न करथे तेकर कोई संशय हो, अउ ओकर सांप नी कराट गउहाँ को पार हो, चाबी तो ओकर बबा नी सके हो। वो जीवन भर ओकर निवारण नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन समझेच नहीं कथा ला। एक जगह 9 दिन ले कथा होइस गा, 9 दिन कथा चलत रहा, मोरे असन बोलिस। एक झन जवान टूरा आ गे, कथे, "9 दिन ले कथा सुनाय महाराज।" कथे, "हव बेटा।" "तहू मन सुने हो?" कथे, "हव।" "तहू सुने 9 दिन ले?" "हव।" "महू 9 दिन ले बोले जी।" "त मैं एक ठन प्रश्न पूछत हों महाराज।" कथे, "कइसे?" "9 दिन ले कथा ते सुनाय, 9 दिन ले हमन सुनेन, त राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे गा?" किहिस। राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे? वो पंडित देवता कथे, "ते 9 दिन ले सुने हस कथा बेटा?" कथे, "हव।" "अब महू 9 दिन ले सुनाय। अब प्रश्न का करत हस, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे?" तब तो पंडित कहे लग गे, "न राम ह राक्षस हे, न रावण ह राक्षस हे।" "त कोन हे?" "मैं हरों राक्षस, तोला 9 दिन ले सुनाय हों ते।" अब ते समझबे नहीं करे, त मैं ही राक्षस हूँ दादा, अइसे किहिस। उठिस अउ घर गिस बिचारा। त कई झन अइसने घलोक श्रोता होथे। श्रोता हो तो कम से कम अच्छा चीज ल पकड़ो, जीवन में एक ठन बात ल हमर पकड़ लो, कथा के सार ल पकड़ ले, त हमर बोला सार्थक होगे। कइसे? हंसी मजाक में कई ठन बात आत रथे, हल्का बात ल छोड़ दे, जीवन में उपयोगी बात हे तेला ग्रहण कर, एक ठन ल धर लेबे त हमर बोलना सफल होगे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर पार्वती मैया रोवत रोवत नारायण ला आराधना करे लगे, "प्रभु, मोर प्राण ला बचा लेते, मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी।" माँ पार्वती आराधना करे लगे, रोए लगे, आसन डोलत हे भगवान नारायण के। त गा, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोले लगे, लक्ष्मी मैया चरण दबात हे, शेष के सैया म भगवान सुते हे, हजार मुड़ी सांप। एती देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अब भगवान शयन करे हे विष्णु जी ह, अउ नारी चरण दबात हे लक्ष्मी माता। नारी के के ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन कमात धमात हन ते मरत रहन कही। त रात भर नी लगड़ाय गा, ले भइया आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार थे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे, घूमत रथे कही। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। "अई कोन ला कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े।" "उसने च बहिनी, हमरो छुछुआत हे।" साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइस ते खइस, संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा, "हेर तो," कथे, "जानू करे घर पहुंचबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" "अरे हेर ना वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे?" अउ हेरी दिही त अउ सूत जथे। "खाए ल नी देस या?" कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका होही जी, सूत गे हे ते। ओला खाए च ल नी देना हे, तब कइसे करबे?" पहिली पति ल भोजन। कइसे? एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, महापरसादी। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। नहीं? ता, आई कुड़ेरा वाला किहिस दई, त मंदवा के थोरे केहेंव बबा। अइसे, अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। हे नी? अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। ओ तो छीना पाप हे। हव, ये कोरोना हे नी ते, अब भगवान बता दे रहा तो रे, कते सच्चा प्रेम करथे तोला समझ जा कही। हाँ? ये स्वार्थी दुनिया, प्रेम नहीं, मैं बता देत हँव। पत्नी कहत हे, "हमर घर वाला बड़ प्रेम करथे दई।" पति कहत हे, "ई हमला बड़ मया करथे दई।" अउ घर वाला ल कोरोना होगे त ओकर घर वाली दूसरा खोली में चल दिस, लोग लइका ल धर के। कइसे? पत्नी ल कोरोना होगे त पति अंते खोली में चल दिस। अब एती गाना गात हे, "सातो जनम।" तोर एके जनम में कीरा पर गे। कहाँ के सात जनम, ओ तो पता लग गे। मरे जिए बर तो साथी बने हस का? कइसे? अब एक कनी बीमारी हे तहन दूसरा खोली में सुतबे, अजरहा। कई झन बीमारी में थोरे मरिन जी, कई झन तिरस्कार में मर गे। बेटा तोल पैदा करे हन, अउ हमला मरे के जुवार साथ नी दिस त का मतलब? धुरिया ल गोली फेंके गा, खा ले। ते मरबे त मरबे, तोर सन में हमन तोला छियत थोरे रबो या। कइसे? त परिवार में तू सुमति का, मरे जिए बर तो एके संग रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमरो मन घर हो रिस गा, हमला नी होइस भई, हम तो हजारों के बीच में बइठन। हाँ, कोनो छी देतिन, अउ सब जिला में जात रहे। वो ब्रेक लगिस नहीं तभे, अउ सबके कार्यक्रम बंद रहिस, मोरे चालू रहिस। हमर गांव तीर तखार में केहेन जी, छट्ठी हे महाराज, कइसे करबो? एक काम करबे, माइक मत चला, बक्सा ल भीतरा देबे भीतरी में, हे नी? अउ हमन हमर घर ले रोटी खा के आबो। हाँ, ते हमला झन छीबे, न तोला हम नी छीएन, हे नी? हाँ, कीर्तन होही, हाँ, सैनिटाइजर छीत अउ पइसा ल चघा। अउ हमन सैनिटाइजर छीतबो अउ पइसा ल धरबो, तोरो बन जाय, हमरो बन जाय, खतम कर बात। मैं कोरोना काल में कथा बोले हंव, सब झन भूख मरत रहिन हे, रामायण वाला मन सब कथा म बंधे रहिन हे, ओकर कोई काम नहीं हे। रात दिन ढोलक बजात हे, बेंजो बजात हे, ते कते कर रोजगार गारंटी जाही। अब बंद होगे गा कोरोना काल में, सब व्हाट्सएप करे, कइसे करेंगे महाराज कथे, अब जो भी करो हम तो कर रहे हैं। हमर तो चलत हे जंगल राज हे, अउ अच्छा मउहा भी नहीं घरी। कइसे? हमर जंगल राज हे, हमन ला टेंशन नहीं। हाँ, एती कीर्तन में नहीं मिली त वो मउहा बीनबो ते में मिल जाही। हाँ, वो 20-22 पेड़ तो हमरे घर मउहा हे, हम खुदे नहीं बीने सकन, दूसरा ल दे देथन, जा। अब कोरोना लग गे त वो मउहा पेड़ में रह रहे। अइसे डिस्टेंस कथस, वो तो वाह, वाह, वाह कर रबो हमन। एक एक ठन मउहा म जा। गांव म कोई आदमी नहीं रहा, सब मउहा रुख में, जंगल भर बगरे रहा। पुलिस वाला मन आय गा, जोरदार हे जी, हाँ जी, कुड़ेरा दादर में। वो एक आदमी नहीं निकले भइया, नियम के पालन कर, काला नियम पालन, वो तो मउहा बीनत हे जंगल में। कइसे? सांझ के दिन बुड़तहा आय गा। ता, हैं? यहू ल हो गे रिहिस एला। अइसे सूंघे बस आय गा। नहीं, कहींच नहीं। ये धरे टंगिया, अउ एक ब्लाडर पानी अउ जंगल जा, अउ कटिंग शुरू कर दिस हे। जंगल वन अधिकार वाला पट्टा, हे नी, पूरा 3-4 एकड़ ला चतवार दे। अउ वो चतवारई में वो कोरोना भाग गे, ला जमीन मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमला फायदा होइस कोरोना से, हे नी? हाँ, हमरो घर होय रिहिस हे, लेकिन ओला हम भर्तीच नहीं करेन। वो तो गांव के मन कहा नहीं बांचे कही, भले मर जबे त मर जबे, इंचेत रबे, रहे रहे। सब लइका मन सुतो रहे एकरे साथ, हे नी? पानी दे ओला, खाना पीना दे, लइका मन ला सुता दे, ओकर मन कमजोर नहीं होइस, हे नी? बांच गे, अउ जे भर्ती करिन ते ओकर बबा नहीं बांचिस। क्या बात है सर, क्या बात है सर। हाँ, छट्ठी घर में फिरता यादव घर आ हो का सगा, उंकर गाड़ी छुटइया हे कथे। हाँ, कइसे करबे, अब कथा म बइठ गे हे गा। हाँ, गाड़ी ह चल दिही, तुमन छूट जहू दाई हो। ओमन फिरता यादव घर के सगा मन ला उधर बलात हे कथे। अब अतका जुवार ले बइठे ते डहर आव, छट्ठी के ल चढ़ाव, तहन जहू। हाँ, सगा मन ला बलात हे, ओती गाड़ी में तैयारी हो गे हे कथे जाए बर। अब आन गाँव ला आहे गा। बहुत धन्यवाद हे आप मन ला, जे दूसरा घर सगा आहे, नहीं त का मतलब रतिस ओ मन ला। लेकिन बड़ा भक्तिन हो माता मन, जे दूसरा जगह ला तुमन कथा श्रवण करे ला आए हो। हाँ, तो उधर इंतजार करत हे कथे गाड़ी वाला हा, ओला अउ कन्हो जगह बुकिंग जही 4 बजे हो। इहाँ ले तुमन ला अमरा दिही, तहन अउ कन्हो डहर जही बिचारा, ओकर काबर घाटा होय नहीं गा। तो एके ठन बुकिंग रथे, तब ले गाड़ी वाला मन उसने कथे, "वाह, इहाँ ले जहूँ तहन मैं अउ जहूँ भई," कथे। त तुमन ला बलात हे कथे दाई हो, फिरता यादव घर छट्ठी म आए हो ते सगा मन ह जाव। हव, बने कहत हों, डहर ओकर गाड़ी छूट जाही त कामे जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, निवेदन हे अउ संदेश आहे। हाँ, बड़ा धन्यवाद हे आप मन ला, जो सुंदर तुमन कथा म शामिल हो गे। नी छट्ठी आए, भात खाइन, लुगरा धरिन, चल देतिन। धन्य हे बिचारी मन कथा श्रवण करत। ई मन हरे तइसे लागथे। हाँ, ले जाव, जाव। जाव दाई हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले माता मन बर भजन गा देव। बड़ा धन्यवाद हे आप मन ला, सुंदर कथा श्रवण करे बर आए रहे हो। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। हाँ, सुंदर माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। छट्ठी वाली हे तइसे लागथे। हाँ, ओमन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोले लग गे भगवान नारायण के, रोथे माता पार्वती गा, अउ चरण दबाथे लक्ष्मी माता। आसन डोली तब तो, हाँ, माँ लक्ष्मी कहे लग गे, माँ, काबर आसन ल डोलाथस? ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे जी। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे जी। डोले लग गे, काबर डोलाथस? कथे, मैं नइ डोलावों। माता पार्वती रावण लंका लेगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेगथे, एकरे सेती, हाँ, आसन ह डोलाथे। प्रभु, अगर लंका लेग जाही त रावण के मरना दुर्लभ होही, कइसे करंव? तब बलाथे, कइसे करंव, जाए ल लागही, त मोला जाए नइ लागे, मोर बदला मोर मन ल भेज देथों। त भगवान विष्णु के मन कोन हे? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी प्रकट हो गे उहाँ। नारद जी ल कथे, नारद, एक काम कर, माता पार्वती रावण लंका लेगथे, वो रावण के चुंगल से ओला छोड़ा दे। हाँ, बस अतकी काम करना हे। कथे, हव प्रभु, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों। कइसे? धरिस अपन बीना, हे नी, खड़ऊ पहिरिस, चले लग गे कोन? नारद जी। एती लंका पति रावण जात हे, ओती ले नारद चले आए लग गे। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे। सुंदर। नारद पहुंचे लग गे, रावण देखिस ना, तब प्रणाम करे लग गे, प्रणाम महाराज। कथे, कहो रावण, कहाँ से आत हो? ये का हे जी? कथे, अरे, एकरे उद्घाटन में गे रहे हों। कहाँ? कैलाश पर्वत, शंकर जी कथा रखवाय रिहिसे। अरे, त हमला नेवता नइ दिस का? दुई दुआर ही हे, जजमान जजमानिन अउ मैं, बस, अइसे किहिस गा। त ये का हे? ब्राह्मण दक्षिणा हे। त महल लगी, हव, शंकर जी अतका भोला हे, ते जेकरे उद्घाटन में गे रहे हों, तिही ल मांगे दे दिस। हव, अब भुर्ची दक्षिणा म न महाराज, पार्वती ल दे दिस कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ नारद के संवाद होथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुर्ची दक्षिणा में पार्वती ल दे हे, तब तो नारद कहे लगा, पगला गतर के, कोनो अपन के नारी कोनो दक्षिणा म दे दिही, अतक भोला नइ हे शंकर जी। वाह, दे हे गा, गांठ जोर रहिस तेला हेर के दिस हे कहाथे। ओला सुनत रहे गा पार्वती हा, पार्वती समझ गे। प्यारी समझ गई। के बा, ये नारद आहे त मोला बचाए बर आहे दई। नारद, जेकर बाद ह रद नइ होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे नारद कहे लगे, ओ, मैं नइ पतियावंव, सही म गा दे हे, ओह नकली पार्वती होही कहि दिस गा। रावण के दिमाग गरम हो गे, नकली पार्वती? अब्बड़ जुवान ले सोचिस गा, वो तो नारा दे, ओकर बात ह रद्द नी होय। अइसे घुमा फिरा के बात करिस, "ओह नकली पार्वती होही, असली पार्वती ल थोरे दिस होही शंकर जी," कहि दिस गा। पार्वती ल तो कभू देखे नी रहय। हे नी? रावण अब्बड़ जुवान ले सोचिस, अउ ओती पार्वती झलोक सुनत हे, बा, इच मन